आप हमारे चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। नमस्कार। कविता तो हालांकि बहुत पुरान कविता बा, लगभग 30 साल पुरान तो कविता बटले बा। 94 में माटी के ढेबरी जो हमार प्रथम भोजपुरी काव्य संग्रह छपल, ओमे कविता प्रकाशित भइल। बहुत हंगामा खड़ा भइल पर। हंगामा ऐसे खड़ा भइल कि एक जौन पात्र के जौन नाम हम रख देहनी, ये समझनी बड़ी अपने आप में एगो विचित्र पात्र है। कविता के शीर्षक है भतपेलुआ बाभन, मनो खैनिहार पेटबल्ली जौन कहल जा सकेला। एक भतपेलुआ नाम देहनी हम वो बेरा। सही घटना से जुड़ल ई कविता बा। हमरे यहाँ जने बाबू साहब जो पहले जमींदार सब रहे, उनके घरे एक जने पुरनिया के ब्रह्मभोज रहे। वही में खाए खातिर तमाम 101 पंडित के व्यवस्था बनावल गई रहे। एक जने पंडित जी, अब गांव का नाम नहीं बताए, खाली नाम ही आ गए, इतने बहुत बा। पहुँचनी वहाँ के बाद में सब लोग बैठ गए रहे लाइन से। अब कवर उठे जाते रहे, भोजन शुरू होके जाते रहे। पहुँचते के साथे एगो घटना घटल जो देखने के बाद ही कविता के सृजन भइल। सीधे सीधे सुनल जाए कि रघुनी बाबू के काम रहे बहुते करवन करकट अइले। रघुनी बाबू के काम रहे बहुते करवन करकट अइले। पुरोहित कवर उठावे के अगना बीचे प्रगट भइले। तबले तब भारी शोर भइल, तबले तब भारी शोर भइल। सब हंड भंड राउर होई, जो पहले कवर उठ गए तब हमसे बड़ बाउर होई। सबके निगाह पीछे दौड़ल, देखते में भौचकिया गए। बड़बर भारी वेद भइल, त्रिवेणी बाबा आ गए। बड़का खिसियावा बाभन हो, बिनती केहू के जानी ना। ई थोर ढेर खाई बाकिर बेगर गठियोले मानी ना। संजोग भाग ऐसन धावल, एगो हित वहां पर आ गईले। अब काहे कौ रुकल बाटे, सबका ऊपर खिसिया गईले। तबले तब बाबा उठ गईले, कहले जो कहब सही चाही। हम 7 सेर चिवरा ले, 1 तौला दही चाही। ऊपर से पूरी चीनी दो, सब्जी गठियाव दोना में। तब लो जयकारा हमरा से सब पाप समाई कोना में। उहित बेचारू का जाने, उहित बेचारू का जाने। कहने सब राशन गोल मिली, जब राउर छुधा जुड़ा जाई तो गठियावे खाती ओल मिली। जाना को सूरन कह जाला। इतना सुनते माने कैसे, इतना सुनते माने कैसे। बाबा के पारा फिर गईले। अब ब्रह्मफास लपटले गटई में, नीचे भारा के गिर गईले। अब हाथ गोड़ पटके लगले। अब हाथ गोड़ पटके लगले, कहले कि जान गंवा दे। रघुनी के साथे अभिनय से हम आपन काम ठना दे। बाबू सुनले, धावल अइले, कहले बाबा सुधिया जाई। हई 20 के नोट धरी हाथे, गटई के फांस हटा जाई। त्रिवेणी बाबा उठ गईले, जब आखत यापन पा गईले। भेड़िया के खैले नाक सीख, चिवरा पूरी गठिया गईले। दादा रे ऐसन हाल देख, दादा रे ऐसन हाल देख। छाती पर खूंटा हल जई हैं, और यज्ञ सफल कैसे हुई। भतपेलुआ जहां चल जाई हैं, वो यज्ञ सफल कैसे हुई। भतपेलुआ जहां चल जाई हैं। पुनः एक बार आपसे अनुरोध कि हमारे चैनल के सब्सक्राइब करें, बेल आइकन दबाएं, नया नया वीडियो देखें।